प्रिया, वो पूजा के रुपये भेजणे, थारे घरां कै रुपये भेजे। माँ, किसी बात करण लाग रहे हो तम? दो बै तो मैं अपणे घर तै ल्याई पूजा के घर नै भेजण ताईं, अर अपणे घर तो मैं नू बताती भी कोन्या अक मेरी नणद के भेजणे हैं रुपये। नू थोड़ी काम चालेगा, नू कद तक पार पड़ेगी? तो मंगाणे पड़ेंगे रुपये तो, ठीक सै, तन्नै नू बेरा है छोरी दुखी सै मेरी। तो माँ, थारी छोरी दुखी है तो थम देखो, मेरे घर के क्यों रुपये भेजेंगे माँ? क्यों कोनी भेजेंगे? दाऊ भेजेंगे तेरे घर के, हम भेजण लाग रहे म्हारी छोरी के, अर तेरे घर तै आवैंगे अर वो भेजांगे। के बात माँ, छोरी थारी है तो थम अपणे घर तै क्यों ना मंगाते कद्दे भी? के बात है, बुढ़ापा में भी रुपये मंगाऊंगी? जवानी में भतेरे आए थे मेरे घर तै। जवानी में ल्याए थी तो माँ वे खुद ए बरते थे, तन्नै नणदां कै थोड़ी पुहचाए थे। अर मेरे घर क्यां का ब्योंत तन्नै बेरा है माँ, भाई इब्बे मेरा ब्याह ना गया है, इसी के कमाई है उनकै? नणदां पे ना खर्चे, लाए तो घर में थे, घर बणाया, बाळक पढ़ाए, आड़ै का ब्योंत कोनी था, ठीक सै, सब कुछ मेरे घर तै चाल्या था। तो कोई बात ना माँ, फिर थारे बाळकां कै काम आवैगा। मेरे घर क्यां नै इतने क्यों सेधो, उनकै धोरै कोन्या इतना जुगाड़। फालतू बात तो करे ना, ठीक सै, अर चुपचाप जाके ना रपिये ल्या, अर नी कह दे वो गेर देंगे खाता में। माँ, उनकै कोन्या रपिये, ना मैं कहूँ, मन्नै खुद नै शर्म आवै कहंदियां नै। के बात है, रहणा कोनी आड़ै? के बात माँ, मेरे, हैं? माँ पीर छुड़वाओगी के तू? क्यां तै रे, पीर का के मतलब सै इसमें? सारी दुनिया दे आपकी छोरी नै, जिस तरह आप ही देवांगे पूजा के। एक बात बता माँ, पूजा नै दुखी बेरा क्यां तै करै? क्योंकि उसकै बाळक कोनी होंदे, तो रपिये थोड़ी समाधान करेंगे उस चीज का। तो कुछ दिन तो उनका मुंह बंद होगा रपिये दे के नै। के बात है? फिर नू तो ताउम्र उन ताईं रपिये दिए जावांगे, आदत पड़ रही उननै तो इस चीज की। चालै सै ना, उतने दिन तो चलावां, छोरी दुखी ना होण दूं मैं। अर मैं मेरे घर क्यां नै दुखी करण लाग रही माँ, वो ना दिखता थमनै? वे रपिये दे तो वे भी तो दुखी हो हैं, उनके घर नै थोड़ी नोट धरे हैं। और के वो भीख मांग के ल्यावेंगे? सै जिब्बे मांगां उनकै। माँ, तू किसी बात करै है? मेरे घर तै तीन गुणा ब्योंत है थारे घर का, फेर भी तू 1 रुपया ना लेंदी उड़ै तै, ना उरै तै देती। थारा बेटा भी घणा ही सुथरा कमावै, दे दे उनकी कमाई में तै, मैं तो ना डांटती। कोनी जिब्बे तो मंगाऊं हूँ, म्हारे धोरै रपिये होंदे तो क्यां तेरे घर तै मंगवाऊं री मैं? माँ, पीछे नै भी जो मैं रपिये ल्याई, वे भी मेरा भाई कितै तै ब्याज नै ठा के ल्याया था। क्यों ना समझते थम उस बात नै? मैं समझ रही हूँ, फालतू मेरे तै जिकरे तो करे ना, अर रोणे रोणे रोवै ना मेरे आगै, ठीक सै? अर रपिये ल्याणे हैं तो रपिये ल्याणे सै, ठीक? अर काम, हाँ, फेंक दे, कौन करेगा? के तेरा बाबू आके करेगा? करणा तन्नै सै, चाहे रो के करे, चाहे हंस के करे, अर रपिये तो ल्याणे पड़ेंगे। हाँ जी साहब, राम राम। राम राम, ठीक सो? हाँ जी, ठीक ठाक, आप बताओ। मैं भी ठीक ठाक, के कर रहे हो? बस बैठा हूँ, एक भाई है, उसके गेल काम पर जाऊँगा अभी। अच्छा भाई, 50 एक हजार रुपये करा दो, हाँ, जरूरत थी थोड़ी सी। कमाल करो बाबूजी, इब तो 80,000 रुपये दिए थे, उससे के ना कर्जा म्हारे पर तो इतने ही सही होया है। भाई देख, रोज रोज थारी भाण नै भेजता तो अच्छा कोनी लागूं मैं, इब थोड़ी जरूरत सी थी, करा दो। चलो ले, या बात तो ठीक है, रोज रोज भेजे तो कोनी अच्छे लागो। हाँ। फिर भी ब्योंत कोनी होया है अर ना होण लाग रहा है, आपनै पता। भाई, बढ़िया काम चाल रहा है इब तो, इब तो ब्योंत की कोई कमी ही कोनी है थारै। समझे नहीं आप बात नै, खर्चा म्हारे भी तो होण लाग रहा है ना। भाई, घर में तो खर्चा होया है करै, अर काम तो सारे करणे पड़ेंगे, खर्चा आळे भी, बिना खर्चा आळे भी। अर ये तो दे ही सरेगा। उस टाइम पर थारे पे किमे नहीं था, आज थारे पे सै, तो आज तुम हाथ भींच रहे हो। ये परसों उसका ही फोन आया था, जिस पर 80,000 रुपये लेके थारे तै दिए थे, उसका ही ब्याज हो रहा है और वो रुपये मांगे हैं। बताओ, के जवाब देवां उन्हें? तो भाई, जब थारा ब्योंत कोनी था, जब थारे तै एक अठन्नी भी ना ली, अर इब थारा ब्योंत बढ़िया है, वो तो मन्नै भी दिखै है। तो इब के करां, इब किस पर मांगां हम, बताओ, कित तै के करां? मांगण आळी बात तो न्यू है भाई, कित ओड़ तै करके दे, देणे पड़ेंगे। देणे पड़ेंगे? हाँ। चलो ले, मैं घर में बात करूँगा, मेरी माँ तै बात करूँगा, भाई तै बात करूँगा। हाँ, कर ली, कोई दिक्कत कोन्या। ठीक है तो साहब। ठीक सै भाई। हे भगवान, भाई परमात्मा। मौसी राम राम। राम राम बेटा, बैठ जा। ठीक सै? हाँ ठीक है मौसी, थम बताओ। बस ठीक बेटा, घर में ठीक ठाक? हाँ सारे ठीक ठाक है मौसी। क्यां में आया सै? बस में आया है के? ना, मोटरसाइकिल खड़ी है बाहर। अच्छा, मोटरसाइकिल ले आया सै। और सुणा, कोई नई ताजा सुणा दे। मेरी माँ राम राम देवै थी। बेटा राम राम बहुत बहुत। वो जो सामान की गई थी ना? हाँ बेटा। वो बैग में लिया था मैं। अच्छा अच्छा, ठीक है बेटा। प्रिया कड़ै जा रही? प्रिया भीतर सै बेटा। चलो ठीक सै। और तू बता किमे नई ताजा बता दे, तेरे गाम की बता दे बेटा, तेरे परिवार की बता दे। गाम तो ठीक है मौसी, वो गेहूं गाहूं काढ़े कूढ़े तोड़ी ताड़ी गेरी है। हो गए नरोल? हाँ, हो गए। देणा सै बेटा? हाँ, बिल्कुल सै। गां सै के भैंस ले रहे हो? एक गां है और एक भैंस है। वो कर ले है तेरी माँ? गां ने तो तीन दिन होए हैं ब्याही ने। अच्छा, अच्छा। सुथरा दूध हो जाए है, थोड़ा हला लिया। ठीक सै बेटा। जा, मिल ले बेबे तै। प्रिया, ठीक है? ठीक सै भाई। आ जा। ले पुचकार दे तन्ने। प्रिया। नू चाणचक किस तरह, तन्ने बताई भी ना फोन करके, कम तै कम बताओ तो सही। चाणचक तो कोनी, आया था फोन मर्द साहब का। अच्छा। फोन आया था, मैं फिर आ गया था, मखा ले फेट आऊँ इस बहाने। फिर के कहे थे, उनने कोई काम है के? काम कोनी, उन्ने थोड़े पीसे पैसे कही थी, वो लिया आए, वो बैग में पीसे समझवा दिए मैंने मौसी तै। न्यू के देखे है, तेरे नाटण तै काम चल जाएगा? नू देखो माँ, अक पीसे लेणे होते तो मैं ना कह देती, के जरूरत थी थमने फोन करण की, अर के जरूरत थी भाई तन्ने उरे रपिये ल्याण की? मन्ने के बेरा बेबे माँ, थारी आपसरी की बात होगी। अर फोन मौसी ने कोनी करया, बटेऊ ने करया था। पर आग तो सारी घर में मौसी लगाओ है। अर एक बात बता, मेरा फोन आया तेरे धोरे? ना, तेरा तो कोनी आया। तो फिर? के आग लगा दी मन्ने, हैं? के गुनाह कर दिया? माँ ठीक हूँ, तू थोड़ा बहुत म्हारे घर कानी भी तो देख। देखण लाग रही, और के देखूंगी? जड़े आस होगी, उड़े कही जागी, ठीक सै ने? के बात होगी? आजा, कोई बात कोनी, आजा। माँ, शर्म आनी चाहिए तन्ने थोड़ी बहुत। कितने गिरोगे या और बता दो मन्ने। क्यां तै शर्म आनी चाहिए, के दिक्कत सै तेरे? जब तेरा भाई देण लाग रहा रपिये। तो मेरा भाई तो शर्मा शर्मी में दे है, काल ने मेरी भाण ने दुखी ना करे, फिर थाम क्यों बेशरमपणा पे उतर रहे हो? मेरी बेटी दुखी सै ना, तो सोच ले, रपिये मंगाऊंगी और टाल करूं कोनी, और तेरे घर तै आवेंगे वो रपिये। कोई ना, तो ये आखिरी है, या भी लगा लिए माँ। और जब घणी तीन दो पाँच करी तो मैं भी इनके भी आग ला दूंगी। हाँ, ला देगी तू तो, फिर इनके कर देगी, तड़के घर का भी ला देगी। आई सै या घर आग लाण आली। तो के बात है, थाम ए दूसरां के घर आग लगा सको हो, क्या? थारे घर तो कोई आग ना लगा सकता। क्यां तै आग लागी, थारे खर्चा के है? क्यों? म्हारे बाटे कहाँ है के माणस? एक तेरी माँ सै, एक तेरा भाई सै, ले। तू कौन सा गाम राम ने जिमावे सै? कह तो कोनी, अपना कितना परिवार रहे, सारी चीज चुगरदे तै आणिए जाणिए रहे। ना, म्हारे तो मर गए आणिए जाणिए सब। ये लड़ना सीख्या तन्ने और काम के सै? बेशरम है। बेबे, क्यां तै इतनी मौसी ने सुणा के आई तू? भाई, मैं के करूँ तो, मेरा जी दुखी पावै है। अर मन्ने बेरा कोन्या तू ये रपिये कित तै ल्याया होगा, कित तै ना। पाछले रपिये दिए के जो तन्ने ब्याज ने ठाए थे? फिर के बात होगी लाडो, पीसा तो है, कमांदे रहांगे यार, उतर जाएगा। मान गई भाई तेरी बात, कमांदा रहेगा तो उतर जाएगा, फिर खुद खातर के जोड़ेगा, खुद खातर के करेगा, वा बता दे। ये क्यों चिंता कर रही है? 5 किल्ले और फालतू ठेका ने बोवांगे, और ब्याह में भी किम्मे ना दिया। भाई, ब्याह आली बात ना कहा कर तू। ब्याह में इन्ने के मुंह तै लिकड़ी थी या बात, अक हमने सूखा नारियल चाहिए, 1 रुपया भी कोनी लेवां। फिर या बात ये किस तरह कह सका है, ब्याह में किम्मे ना दिया थामने? बेबे, मैं तेरे ते बताऊं, खामखा अपना बसा बसा उजड़ जाएगा और अपना शांत रहा कर, कुछ तो इससे बढ़िया तो ब्याह में मांग लेंदे, ये बार बार भी क्यों सेधे हैं? सच्ची बताऊं भाई, मन्ने तो ये बूढ़ा घर ना आंदी हाण भी शर्म आवे है, किस मुंह तै आऊं मैं? फिर के बात होगी? इसा हमने ओड़ा देना था, ब्याह में देना था, इसा ए देवन लाग रहे हैं। यो सारी उम्र चलेगा इब। इनकी बाप बेटी और रांड कम्मल कोन्या जम्मा भी। अच्छा, उसके बालक ना होंदे तो घर में क्यों ना बिठा लेते? तू किसी बात की चिंता ना करे, तेरा भाई बैठा है ना, मैं सारे काम आप ठीक कर दूंगा। ना भाई, कद तक करेगा? अगर तेरे भी घर बार लाग जाएगा, फिर के करेगा? तेरी भाण का तो एक ना एक दिन उजड़ना है, ये माणस ऐसे ही हैं। कुछ कोनी होंदा, चिंता ना करे तू, सारे काम आप ठीक करवा देगा मालिक, ठीक है? और घणी टै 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 ना रख्या करो घर ने थाम। भाई, मेरा जी दुखी पावै जब टै टै करूँ मैं, अपने पीहर तै क्यों ना ल्याती या धन। ये न्यू कहा करे, छोरी का दिया और तो डबल होके आया करे। भाई, वो लेना देना होया करे। अक बार नै आई छोरी का मान सम्मान कर दिया, लेना देना कर दिया। न्यू कोन्या अक सब किमे छोरी के धकाए जाओ, गूठे ला ला भी छोरी के धकाए जाओ। कुछ ना है बोली, उल्टी न सोचा कर दे। कोई बात कोनी भाई, इनकी सुध बुध सै, इनका करया होड़ा इनका आगा होगा, अपना करया होड़ा इनका अपना आगा होगा। खाओ ना, मैं रोटी घाल दूँ, तो रोटी खा लिए। हाँ, ले लिया, दो रोटी खा लेंगे, भूख सी लग रही थोड़ी। अरे घणा मन माड़ा ना करया कर तू। तू राजी तो हम राजी, पीसा है तो दूसरा उतर जाएगा। तन्ने बार बार मैं यही बात समझाने लग रहा हूँ। ना रे भाई, उतरण के राह दिख तो कोन रहे। थोड़े बहुत उतरा, उस तै डबल फेर चढ़ जाए सिर ने, किस तरह उतरेंगे? तो यही जीवन है बेबे, कर्जा नुए ऊपर नीचे होंदा रहा करे, इसा कौन आदमी जिसका कर्जा नहीं बता? अरे तो तन्ने कर्जा ठा के खुद खातर करे है कि मैं, वो बता ना। खुद का अपना चाल रहा है, लेके ये बता, हो जाएगा नु। हे भगवान, भाई परमात्मा। माँ। पूजा, बेटा, ये लाडो मेरी, ठीक है? हाँ माँ। के बात है? हैं? न्यू कुकर? बस। बैठ आड़े, बता मन्ने। कौन आया तेरे गैल? कोई ना आया, एकली आ गई मैं। एकली आ गई? के बात? अर यो के हो रहा है? यो तो माँ बीमार हो गई थी ना थोड़ी सी तो। ओह। सुआ लग गया है? हाँ, ग्लूकोज चढ़ी थी। हाँ। माँ, कित गए सारे? आड़े सैं बेटी, तू बता, इसी माड़ी माड़ी नू देखी तेरी शकल। के हो रहा है शक्ल के? ठीक सै शक्ल मेरी। 12 बज रहे तेरी शक्ल में। बोली बेटी, किमे खाण नै मिले सै अक नहीं? मिले है माँ, कोई नहीं, हो जाऊंगी आड़े, तू ध्यान रख लिए मेरा। न्यूए आई हूँ मैं दो चार दिन तै ही। दो चार दिन कोनी, बिना 20 दिन कोनी घालूं मैं तो। ठीक सै ना? हाँ, खुद रुकूंगी। बस तो, किमे काम कोनी करना, अपना आप कर लेगी तेरी भाभी, अर नहीं तो मैं करवा दूंगी। ना माँ, तू रेस्ट करिए। कोनी करना तन्ने, तेरी आसंग कोनी लागदी। ए बेटी, भी बुखार है तेरे तो, दवाई गोली किमे दी सै? ल्या रही हूँ दवाई माँ मैं। किमे खाया था? ना, इब खा लूंगी। हे भगवान, मेरी तो बेटी के कर्म में बेरा ना के लिख्या है, देखिए। माँ, तू इतनी टेंशन ना करे, ठीक हूँ मैं। बेटी, टेंशन करोड़ी कोनी होंदी, टेंशन तो मेरा आगे बैठी सै, अर मन्ने सारा बेरा वो किसे के अंदर भाग सै। के फायदा है माँ पछताए तै, अर वो भी आदमी के धोरै बाद में पछताण तै अलावा और कुछ रहता भी कोना। ए तो पहले ही देखना चाहिए। बेटी, जब मन्ने नू बेरा होंदा नी इसे नीच सै बिचौलण बता दे रे, तो मैं मरी भी रिश्ता कोनी करूँ मेरी बेटी का। माँ, क्यों बतावेगी माँ, वा तो उनकी तारीफ और करे थी। नरभाग सी, अगली नै बेरा नी के स्वार्थ था, बीच का मैं किमे खाया सै के, लागे उसने किमे न किमे रुपये मिले हैं उड़े तै। कोई ना, तू चाल ले चा पानी। चा पानी नहीं, तन्ने रोटी खुआऊंगी, चल खड़ी हो, ले मन्ने दे दे, छोड़ दे, चल। भाभी। पूजा। क्या हो रहा है न्यू? किस तरह उल्टी गिरन लाग रही है तू? ठीक है? हाँ पूजा, दो दिन हो गए बस आसंग सी ना थी। आज मैं डॉक्टर के दिखा के आई थी तो बुआ बनने वाली है। सच्ची? ये तो बहुत अच्छी बात है। फिर तू न्यू डोलन क्यों लाग रही है? और इन पर आराम कर ले। ना, इब्बे तो क्या आराम की जरूरत है पूजा, नू है मैं ठीक हूँ। किमे दिक्कत परेशानी लागती हो तो भी आराम करूँ। और हालांकि मैंने तो यह बात इब्बे किसे ते ना बताई है, माँ ते भी ना बताई है, बताऊंगी। कोई ना, मतलब या गुड न्यूज़ तो मैं पहले मेरे ते ही मिली है। हाँ, तेरे ते ही मिली है। ये तो बहुत अच्छी बात है ना। अच्छा, तू कब सी आई? बस इब्बे आई थी थोड़ी सी देर पहले माँ। अरे यो हाथ का यो के हो गया? यो तो कुछ ना, तबीयत खराब हो गई थी तो। पूजा, मन्ने तेरे ते बात करनी थी। कोई ना, बता। मैं इब्बे कर लूँ क्योंकि फिर माँ आ जाएगी। पूजा, मैं नू कहूँ थी, देख तेरे बालक कोनी होंदे, तन्ने इस बात का बेरा है, तो तू उन फायदा क्यों उठाण दे रही इस चीज़ का, या बता ना। इब तेरे बालक ना हो रहे, उसमें तेरी तो गलती कोन्या, भगवान ने जो सोच रखी है वो हो रहा है, फिर वे क्यों फायदा ठा रहे हैं? ना भाभी, इसी तो कोई बात कोना, अर भी उनने के फायदा ठा लिया? पूजा, यो फायदा ही ठाणा है। एक बात बता, वे हर दूसरा तीसरा महीने तेरे ते कुछ कुछ कहण लाग जाए, फिर तू तेरी माँ ते रुपया की कहे, तेरी माँ मेरे ते कहे, मेरा भाई किते न किते ब्याज न ठा के ला के दे, तो तू उनने क्यों इतना फायदा ठाण दे रही है? रुपया तन्नू तो सै कोन्या भगवान तेरी गोद भर देगा, तन्ने बालक दे देगा, फिर सब परेशान हो रहे इस चक्कर में। पूजा, इसते बढ़िया तो तू वो घर ए छोड़ दे। किसी बात करे भाभी तू, अर वो भी उनने मेरा और कुछ सुख तो है नहीं, अकले औलाद का ही सुख है। रुपये तो मांगेगे, इब क्यूकरे ना क्यूकरे तो रखनी पड़ेंगी ना उनने मैं। किसी बात करे पूजा तू, यो भी तो तेरा घर है, तू आड़े भी तो रह सके है। अर एक बात बता, एक ना एक दिन ओड़ आ लेगा इस चीज का, फिर क्या करेगी, फिर क्यूकर रहेगी उस घर में, फिर भी तो वे घर ते काढेंगे। कोई ना भाभी, जब की जब देखी जागी, ये जिस तरह चाल रहा है नू चालण दे। तो पूजा, कम ते कम तू तेरी माँ ने या बात समझा दे, अक रुपये वा खुद कन ते दे, मेरे घर के कद तक करेंगे नू बता, वा मेरे घर ते मंगवावे सारे रुपये। भाभी, इस बारे में मैं माँ ने कुछ ना कह सकती भाभी, और वो भी वा कुछ करे है तो सोच समझ के ही करती होगी। और तू सोच के देख, तेरे कारण मेरा घर बस रहा है। तेरा तो बस रहा है पूजा, पर मेरा तो उजड़ जाएगा, ना तो मैं पीर की रहूंगी ना सासरे की, फिर के करूंगी? मन्ने ना बेरा भाभी इन बातां का, ये बात तू माँ ते अर भाई ते कर, मैं दो दिन याड़े चैन ते रहण आई हूँ। पूजा खातर किमे ले राखे के माँ, इब की बार देण दूण नै सही सूट साट? सूट साट तो ले राखे हैं, तू सोचे उस तरह ना आ रही पूजा इबकै। तो? पूजा नॉर्मल आ रही सै इबकै। नॉर्मल? मतलब थोड़ी तबीयत खराब थी बेटा, रेस्ट करण आ रही सै दो चार दिन खातर। हाँ, इसी कोई बात कोनी। अरे रोला रपटा में यार यो कदे। ना, ना, अरे ये तो 80,000 रुपये माथा मारे सै, इतनी जल्दी थोड़ी बोल लेंगे वो इब, जब तक नहीं खा लेंगे। ये भी ठीक हो। हाँ, भोळा, इसी कोई बात कोनी बेटा, चिंता ना कर तू। और तू बता, तेरा काम धंधा की बता दे, किसा चल रहा है? ठीक चल रहा है माँ, हो रहा है गुजारा, तन्नै सारी बात का बेरा तो सै। माँ। हाँ बेटा, पूजा। हाँ, पूजा। आजा। बैठ जा। माँ। हाँ। एक खुशखबरी दूँ तमने? हाँ बेटा, क्यों नहीं, दे। भाभी प्रेग्नेंट है। हाँ? और के? बेटा, तन्ने भी कोनी बताई मेरे आगे तो। उसने खुद ना बेरा माँ। हाँ? सब में पहले मेरे ते बताई है भाभी ने या बात। अच्छा ए, बधाई हो बेटा, तू बाबू बनने वाला सै। मैं दादी। और के? और इब तो भाई छुछक मैं फिर गाड़ी मांगूंगी। हाँ। देख ले माँ। बेटा, वा गाड़ी बटेऊ ने देऊंगी, और बटेऊ का जिंदगी भर मुंह बंद हो जाएगा फिर। कोई ना माँ, मुंह बंद कर तू उनका। तो एक बात सुना, बेटी ने सुख जिंदगी भर का हो जाएगा, एक बार दे पाछे। ना, जायज बात है। हाँ। बेरा है, तम पहुंचा दो हो ना रुपये, इब पाछे से 80,000 रुपये पहुंचाए थे, तो न्यू है, फिर उसके बाद में मेरा जी ना देते, ना घणे छो में आते, और ना तो मार पिटाई, लड़ाई, ये सारी चीज करे हैं वे। और वो भी तू गाड़ी दे देगी ना, फिर तो घणा ही फर्क पड़ जाएगा। 80 के, उसके बाद 50 और पहुंचाए थे। कोई ना बेटी, चिंता ना करे, तन्ने तो वो दुख दे दे तो मन्ने कह दिए। और क्या ना खाई बता, तू गाड़ी जरूर लिए, हमने देखी जाएगी। भाभी ने तो शिकायत होगी। के कहा? रुपये आवे तो मेरे ते कह रही थी, न्यू कह थी, तू छोड़ दे, आड़े बैठ जा। वो भी एक ना एक दिन यो काम तो करना ही पड़ेगा तने, आड़े तो आना ही पड़ेगा। क्यों आना पड़ेगा न्यू कह? क्यां तै आना पड़ेगा? मेरा सासरा सै, मैं उड़ै रहूंगी। और देणिये मेरे भाई और मेरी माँ सै, तू कौन सै? उसने कहनी तो न्यू चाहिए कि म्हारे पै जिसा सारा लगेगा, हम लगावांगे। और वा कहवे न्यू उसने छोड़ के आ जा, तू घर बैठी सुहा जाएगी उसने? हाँ तो बेटा तू सोच, और उसकी सोच कितनी घटिया सै बता, बसे बसाए घर ने कुकर उजाड़ देगी छोरी। ना, सही बात सै माँ। हैं? और जिसा सारा लागेगा नी, मेरी बेटी का घर बसावांगे। और उसका क्या था कि इसने घर बैठा लूंगा। हाँ, वा तो न्यू चाहवै बेटी, तेरा घर का नाश होवे और तू छूट जा और फिर आड़े मैं ठोकरां में राखूं। ना माँ, और वो भी घरां बैठी बेटी किसे ने ना सुहाया करे। खुद के माँ बाप ने ना सुहावे, अर वा तो फिर भी भाभी होगी, पर भाभी की इसी सलाह मन्ने अच्छी ना लागी। बस तो उसने दे दे तू जवाब। कोई ना। क्यां तै सुनी तने? टेंशन ना ले, तेरा भाई बैठा है। हाँ। ठीक सै भाई, ला माँ, मैं आराम कर लूँ थोड़ा। कर ले बेटी, दवाई ले लिए चाहे। दवाई ले ली थी। के बात, सारी खुशखबरी पूजा तै सुनाओगी के? मेरे तै तन्ने बताई ए कोनी। ओ, कुछ ना, बस वो उस टाइम उल्टी सी लाग रही थी, पूजा उड़ै पहुंच गई थी, तो मैंने बता दी, के के लुकाण की बात है, एक थारे तै बता दी, बताओ। फिर या तो अच्छी बात है, पर बाकी खाने पीने का ध्यान रखिए अपना, बलसी रहिए। बलसी रे रहूं और मैं सर्कस में खेल दिखाऊं हूँ? तू सै भी लापरवाह। हाँ, लापरवाह। हाँ। कोई ना, तो थम दो दो टाइम रोटी कोन्या खावे। वो तो बस इब हालत ऐसी हो रही थी, तो भूख ए ना लागे थी, ना तो रोटी तो खाऊं हूँ, के बिना रोटियां चालूं सारा दिन। भूख लागण की दवाई ले ले, ना लागती तो अपनी। भगवान, ठीक सै, ध्यान रखूंगी। अच्छा, मैं न्यू कहूँ था, चाहे छोरा हो चाहे छोरी, आपां कुआ पूजन दोनों का करांगे। हाँ, तो अच्छी बात है, वो भी आजकल कौन छोरा छोरी में फर्क करे है, कोई ना करता, तो ये तो बहुते बढ़िया बात है, मैं तो खूब राजी हूँ। अरे, तेरे भाई ने कह दिए, गाड़ी की व्यवस्था कर लेगा। गाड़ी की व्यवस्था क्यां तै? देख, इब चाहे छोरा हो चाहे छोरी, इब तो अपणे धोरै बहाना है मांगण का। तो गाड़ी तो अपणे धोरै है, गाड़ी क्यों मांगांगे आपां? और थम वा गाड़ी आपां पूजा ने दे देंगे और उनका सारी उम्र का मुंह बंद हो जाएगा। तो उनका सारी उम्र मुंह बंद करना है, तो फिर थम खरीद के दे दो पूजा ने गाड़ी, बालक होण की भी क्यों बाट देखो? हाँ, तेरे तै जितना कहा जा ना उतना करया कर, एडवांस ना चाल्या कर। एडवांस कोन चालती, अपने भाई के घर के बारे में सोचूं, जिस तरह थमने चिंता रहे थारे भाण के घर की। तो हमने तो सागी चिंता है, उसके तो भगवान ने कर्म में दुख लिख दिए। तो? तो के? दूसरा के कर्मां में क्यों दुख लिख रहे हो फिर थम? क्यों? थम भगवान बनने की टाल करो। कोई न्यू तो सै कोनी उनका कारोबार बंद हो रहा है, बढ़िया चल रहा है। थारे कौन से धरती में गोडे टिक रहे, थमने टोकरे हाथ में ले रखे हैं। मेरे तै फालतू जुबान लड़ने की जरूरत है कोनी। तो मैं गाड़ी की कोनी कहूँ मेरे भाई तै। तेरे तै जितना कहा जा ना उतना कर ले। मैंने कह दी ना, मैं कोन्या कहूँ। माथा वे काम ना खराब कर दियो रे। राम राम भाई। ठीक चल रहा है काम? चलो, बहुत बढ़िया है। पाणी पुणी पींदे रहियो, गर्मी बहुत ज्यादा हो रही है। हाँ। हाँ जी साहब, नमस्कार। नमस्कार, ठीक हो के? बढ़िया जी, बढ़िया। आप बता दो। काम धंधा किसा चल रहा है? बस मौज है जी, और ऐसा ही टाइम पास। अच्छा, तो एक खुशखबरी सुना दूं तमने। हाँ हाँ, खुशखबरी सुनाओ। आप मामा बनने वाले हो। अच्छा, मामा बनने वाला हूँ। हाँ। चलो, बहुत अच्छी बात है या तो। और चाहे छोरा हो चाहे छोरी, वो दोनों का पूजांगे आपां। चलो, या बहुत बड़ी अच्छी बात है। हाँ, बढ़िया प्रोग्राम करांगे। और एक काम था थारे तै। हाँ, बताओ साहब, म्हारे लायक के काम है? गाड़ी का बंदोबस्त कर लियो इबकी बार। गाड़ी का बंदोबस्त किस तरह, मतलब गाड़ी लेणी है के? हाँ। किसकी लेणी है गाड़ी? लेणी के, नई लेणी है आपां ने। नई लेणी है? हाँ। किसके खातर है? 9 महीने पहले बताण लाग रहा हूँ थारे तै। समझ में कोनी आई साहब, बात के करण लाग रहे हो? समझ में आण की बात या है, कुआ पूजन पर गाड़ी देणी पड़ेगी। गाड़ी देणी पड़ेगी? हाँ। और या बात मैं थारे तै 9 महीने पहले बता रहा हूँ, थारे पे कोई प्रेशर कोन्या पड़े इतनी जल्दी। गाड़ी का तो जुगाड़ साहब मुश्किल होंदा दिखे है इबकी बारी तो। भाई, 9 महीने में तो दुनिया पलट जा। नू था ना, इबकी बारी किमे गेहूं गाहूं भी सही तरियां कोनी, आंधी ऊंधी आ गई थी, सारे गेहूं खराब हो गए थे। हाँ, तो एडजस्टमेंट कर लेना भाई, 2-4 दिन का टाइम थोड़ी ना है। वो तेरे 9 महीने तो काका पूरा साल हो गया। देख लो ना, घाट बाध कर लो साहब, क्यों गरीब भाई, आदमी घाट बाध होवा तो मैं तेरे तै कहंदा ही नहीं। क्यों गरीब आदमी ने मारने की कोशिश करो, चला लो ना काम, कोई बात नहीं। कोनी चले काम। कोनी चले? ना। देणी पड़ेगी गाड़ी है? देणी पड़ेगी, जद तेरे तै कहण लाग रहा हूँ। चलो ठीक है साहब, टेकांगे किसे किसे गूठा और टेकांगे, और के करां, म्हारा तो गूठा टेक टेक लाल हो लिया। ठीक सै। ठीक है साहब। ए भगवान। प्रिया। हाँ माँ। क्यों दुखी हो रही? मैं कर लूंगी। कोई ना माँ, बस बन गई। ले हट, तो कदे पाक लग जा। ना, बना ली बस माँ, कर दूंगी मैं। धर दे तो। क्या हो गया बताओ? वो पूजा गेल फेर झगड़ा करया अर वा आण लाग रही है बेटा। थारा बेटा जा रहा है लेण ने? कड़ै जा रहा है? तो? आपे आण लाग रही सै, उसका फोन आया मेरे धोरै तो। फिर नू किस तरह काम चालेगा माँ? उनका तो दूसरा दिन का काम हो गया ये भी। तो बेटी, रास्ता भी के सै? अरे तो नू सोचूं हूँ, अगले महीना बालक होगा, ये तो जापे पाछे ही देखांगे उसने भेजण की। ठीक सै तो माँ, बुला लो। जरूरत तो सै ही। और बाकी इतनी तो उनने भी सोचनी चाहिए, जब उसमें कमी और है, गलती और, हालांकि उसमें कमी भी उसकी कोई कोन्या, तो भगवान ने जो कर दिया सो कर दिया। तो लड़ाई झगड़े करण तै, बहसबाजी करण तै किमे ना हो, के तम म्हारी ने परमानेंट छोड़ जाओ आड़े। फिर ये बात अगर सोचे ना, तो उनका भरणा कोनी भरां हम। ठीक सै, इसे खातर उनका भरणा भरां सां अक मेरी बेटी ने सुख हो जा, इस बात का तन्ने भी बेरा है प्रिया। ठीक सै तो माँ, मैं के नू थोड़ी कह रही हूँ, मन्ने कोन्या बेरा, पर ये चीज सही कोन्या। हर तीसरे दिन, एक ना एक दिन फैसला लिया ही जाएगा, चाहे वो उसके हक में हो और चाहे ना। ठीक सै, ले और मैं बनाऊंगी रोटी। ना, मैं आपे बना लूंगी, रहने दो। ए ले, मैं बना दूं, गर्मी हो रही सै। रहने दो माँ, मैं सेक लूंगी, इसी कोन्या गर्मी, खिड़की खोल रखी है। फिर वा एकली क्यों आण लाग रही है? थारा बेटा चला जाएगा, अड्डे पे ही भेज दो। अड्डे पे भेज दूंगी फिर आर्यन ने, और के करूं तो। दुखी होंदी तो आवेगी वा, और के उन्हें जहाज में छोड़ के जाएंगे वह। फिर बात करी है के सासरा में आपने किसे तै? किसे तै कोनी करी, मैं तन्ने ही बताऊं बेटी। ठीक सै। इब तू बता दे, मैं तो जिसने करनी वो कर लूंगी इब। ना, मन्ने के बेरा माँ, थारा हिसाब तो देखोगे तम, घर के बड्डे हो, थमने ज्यादा के बात, तू इतनी उखड़ी उखड़ी बात क्यां तै करे आज? मैं के उखड़ी उखड़ी बोल गई माँ? और कहण लाग रही, थारा हिसाब तो करोगे, तम नू करोगे। बात कोनी माँ, पर फिर भी घर के बड्डे थाम हो, समझदार हो, थमने बेरा के होना चाहिए के ना, मैं के बताऊँ, नू बताओ। ठीक सै, मैं आर्यन तै बात करूँ तो फिर, हैं? ठीक सै माँ। ठीक सै। इब इसने नू बेरा ना, छुछक का टेम आ लिया, तो इब रुपया की भी कहण जोगी कोन्या। इब ने फेर मुंह खोल के खड़ी हो जाती, अक लाख 2 लाख किमे मंगवा तेरे भाई पे। माँ, लो थारे जवाई का फोन है। फिर कर लेंदी तू बात। मेरी बात होगी, आप तै बात करण की क्या है? हेलो, नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक सै बेटा, थारी बहुत बड़ी गलती सै। के, एक बात बता, मैं समझूं थारी वंश कोन चला सकया, फिर मारण पीटण की किसने कही थी? लेर जिद्दे मार के ना इसका जमा घोसण काढ दे सै अर बस में बिठा दे सै। आच्छी बात तो कोनी बेटा या। एक बात और सुण ले, महीना के पाछे है ना, तन्ने नई गाड़ी कढ़वा के दे दूंगी। फेर जिंदगी में मेरी बेटी के क्याहें का हाथ ला दिया अर जै किमे कह दी, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। सोच लिए या बात। ठीक सै माँ जी। अर तेरी माँ नै भी समझा दिए उस खप्पर भरणी नै। नहीं उड़ै आके आग लगा दूंगी मैं तेरे ढूंढ के। ठीक सै। ले। काट दिया। काट दिया। के कह था माँ? के कह था, वो रंड रोणे। इब कई दिन हो गए रुपये दिए। माँ। उसका भोभा भरे जावां तो इतने तो तू ठीक। अर नहीं तो तू काम की कोनी हूँ कहे। न्यू तो इनका लालच दिन प दिन बढ़ता ही जागा माँ। के बात है? आज दिखगी तन्ने या बात, हैं? जे कद शुरू में घर छोड़ के आ जाए, कट्टर रहण दे। पर उनका भरणा कोनी भरूं मैं। कोई ना, एक बार या गाड़ी और दे के देख लो, के बेरा सुधरे जावे। कब है या तो, अब जिंदगी में भी कोनी बोलूंगा, क्याहें खातर भी। ठीक सै, तो तन्ने कही भाभी ते? कर लूंगी मैं बात। इस तो और के या न्यारी जागी। ठीक सै। बातें तो करणी सै। कह दूंगी मैं, छुच्छे कमा जानी चाहिए म्हारी गाड़ी। देख लिए कह के, और कह के दिन के दिन देगी, कह दे ईब, ईब कहेगी जब जाके एक महीने पाछे जुगाड़ करेंगे। कोई ना, कोई इनकी सरदर्दी सै, अपनी किम्मे सरदर्दी कोनी। आज सांझ का या काल काढ दूंगी इसके कानां में बिठा के, इसने भी कह दूंगी। अरे इब तो आड़े डटणा सै, बालक होए पाछे जाइए तू। इब कित जा रही है? आड़े सै और कित जाती वा, लेट रही होगी। चल, उठ ले। चल भीतर। हाँ, पहरा दे रे माला। अरे, कम तो कम 5100 की तो ल्यावे रे, या 1000 रुपया की माला ल्या के राजी हो गया के? कोई ना माँ, सही है। हाँ, सही सै। के सही सै? ना, कोई दिक्कत नहीं। इन्ने तो दाऊं उढ़ावै रे बेटा। सही है मौसी, न्यू ओढ़्या करे। न्यू कोनी ओढ़्या करे, हाँ, न्यू कर ले बेटी। यो थाम ओढ़ लो, थारा पीलिया भीतर ही धरया है। कोई ना बेटी, तू ओढ़ लिया तो कोई बात कोनी। मेरा किसने देख्या, इब तो तेरा दिखेगा। बता देंगे मेरा है थारा, कोई पूछेगा तो भी। बेटी, ये तेरी भाभी के सिर पर धर दे। चलो, ओ आंगन। पीळा तोड़ म्हारी जच्चा पाणी नै चाली जी, पीळा तोड़ म्हारी जच्चा। गुमड़ा संभाली, बोलती कोनी, देख। चल। रुकिए बेबे, रुकिए। बस भाई, रहण दे। दिन सै आज उड़ाण का, ठीक सै, क्यों रहण दे? रहण दे। और गेर दो। बस। आ जाओ आगे ना, और गेर देंगे, आगे ना आ जाओ। चल, नीचे उतर ले। न्यू भी देख ल्यो, पाणी में पड़े सै। थारे तो पीसे चुगणिये भी कोनी कोई। अरे भाई, म्हारे इसे सै कोनी भूखे मरदे, आगे जो रुपया के पीछे मरे। ठीक सै? तेरे पे भी ले। हाँ, आया सै ते। तू ए चुग ले रे माँ। हाँ, मैं क्यों चुग लूंगी? यो चुग लेगा, इसका भाई है। ले मौसी, छो मना रहा भाई। ले, पुत्ता। ले दिशा भाभी। आया सै यो। चल। मौसी, थोड़ी डीजे की आवाज करवा ले। आवाज डीजे की आवाज आप आ जाएगी, ठीक सै। नाच लो तम। साहब थोड़ा, हाँ। नाचो क्यों ना? उन्हें कह देना थोड़ा हाथ तेज बजा देगा तारे। नाच ले मौसी, तू भी नाच ले, क्या बात हो रही है? हाँ। आर्यन। हाँ माँ। और तो सारा सामान दिखा छोटा मोटा, वा गाड़ी तो कोनी दिखी बेटा। देखी तो मन्ने भी कोनी, पर रिश्तेदार चले जां, फिर बात करूंगा। माँ, कदे ल्याए ना हो। और न्यू भी हो सकै ल्याए भी हो, किते परां उरन खड़ी कर रखी हो। हाँ, या भी हो सकै है, कदे उरन ना ल्याए हो, भीड़ हो रही थी ना और सब गाड़ियां की। तो दे तो। न्यू सोचा भाई ये डिगले हैं फिर। हाँ, आगन खड़ी कर देंगे। देख ले भाई, तू कर लिए, तेरे साले नै तो रोक लिए, कदे वो चल्या जा। ना, बूझ लूंगा मैं उसते। हाँ। और कह दी थी मैंने उसते। कही थी के, बात हुई थी के तेरी? कही थी मैंने उसते, मैं रुक जाइए। अच्छा, अच्छा। बोला, ठीक सै, रुक जावांगे। ना ल्याए होंगे तो गाड़ी बेटा, फिर के करांगे? माँ, फेर की फेर देखांगे एक बार। देखांगे के? देख, किसी बात करे फेर। थारा जवाई आओगा आज, और वो न्यू कह था तन्ने भी ले जाऊंगा और गाड़ी ने भी ले जाऊंगा। बात तो कही थी उसने। हाँ, बात तो आड़े की हो रही सै ना आज की। अर आओगा के, वो तो सुणी सै आड़े बस स्टैंड पे बाट देखण लाग रहा, कोई सा लेण कोनी गया सै। तो माँ, इब आड़े फुर्सत कोनी ना, कौन जावे तो न्यू नहीं अपना आप आ जावे। माँ, आप क्यां में आ जावे, अच्छी बात करे, तू भी ले आता भाई भाज के। तो मन्ने मिनट का तो टाइम लाग्या कोन्या, तन्ने भी बेरा सारी बातां का, अर कही थी मन्ने उस निखिल ते जाकर ले आओगा। वो मेरे पे छो में आओगा, और किसे पे तो उसके बस आवे कोन्या। ठीक, ऊपर ते गाड़ी उसने चलानी नहीं आंदी, जो दूसरी गाड़ी ले जा, बाइक दे के भेजे है, ले आवा थोड़ी देर में। कोई ना, आ जाएगा ले वो तो। कोई नहीं, वो तो इतना सारा टाइम में पड़्या सै, जलवाए तो पूजा होया है, वो खाणा पीणा तो सारा पड़्या है, ठीक सै। और वो मामा ने देख ले भाई, तेरे फूफड़ ने कदे घूंट घाट मार लियो और करण लाग जा रोले। वो देख लियो मैं जाकर। हाँ। हाँ, एक बार बात कर लो तम सोमी तै, कदे फेर होली कट जा, बूझो उस तै। तो कोई ना माँ। यो आप कर लेगा आपका साला तै। मैं कर ठीक सै। ठीक सै। हाँ, जा, तू देख ले रे उन तेरे फूफड़ ने रे, और रोटी दाऊं खुआई भाई तेरे मामर ने उन्ने। आज कोनी आया जाओ, घर में फंक्शन है भाई। हाँ, तड़के देखांगे। ठीक है साहब, चलो फिर, हैं? रुक जाओ, कड़े जाओ, रुक जाओ भाई, करूँ मैं तन्ने थोड़ी देर में। वा सोमी गाड़ी की सलाह कोनी कर ली? गाड़ी की तो साहब कोनी बात बनी। बात कोनी बनी? बात बनी? न्यू कुकर का है? हाँ, पर रखी तो हमने गाड़ी दे देंगे। मौसी, वो पहले कर्जा सर हो रहा है, पीसे की तो मिले कोनी। फिर हमने क्या शान करा है, कर्जा हो रहा है तो? तो एक काम करे, जो भी सामान ले आया था वो, और अपनी भाण ने, अपना भाणजा ने लेके आड़े तै चलता बण। न्यू कुकर बोल रहा मौसी, ये के बात हुई? कुकर क्या होती? जब कहे पाछे कोई सामान कोनी आवे, हैं? तो भाई, पर बेइज्जती कोनी हो रही? उसे दिन नाट दिया, उस दिन तो तन्ने हाँ भर ली थी। तो इसने कोशिश तो करी होगी, जब ना रुपये मिले किते तो जब पे तो कोनी लिया होगा। इसने तो बहुत मेर आवे सै। के बात माँ, मेर क्यों ना होगी? तन्ने अपनी बेटी की मेर कोनी आंदी। और के कहा इतनी सी बात पर तू अपनी भाण और अपना भाणजा ने लेके चला जा उरे तै। ठीक कहूँ हूँ फिर, के गलत कह दी मन्ने? इतना सामान लेके ना यो म्हारे सिर पर एहसान करे है के? हैं? के बात माँ, यो इसका भाणजा तो थारा पोता भी तो है। ना, हमने कोनी जरूरत। ठीक सै, ले जा भाई। नू के देखा है, सही कहे माँ, जा अपना उरे तै। छोरे कान के घूरा है, जा, तलाक के कागज आ जाएंगे थारे घरां। साहब, कम से कम आप तो थोड़ा ख्याल रखें। भाई साहब क्यां की बाट देखे, साहब ने तो कही थी तेरे तै। कोई बात ना, तुमने अपना फैसला ले लिया ना, मैं भी अपना फैसला सुना दूँ। कोई ना माँ, मैं चली जाऊंगी मेरे भाई गेल्या, दे दूंगी तलाक। और इसकी भी क्यों जिंदगी खराब करो? इसके घर ना बार बार पीसे देने तै, गाड़ी घोड़े देने तै समाधान कोनी हो। इसमें कमी या है कि हम माँ ना बन सकती, और उनने पीसा की नहीं, उनने औलाद की जरूरत है। जा, मैं तेरे अपना बेटा दूँ, तू इसने लेके रह अपने सासरे में राजी राजी, कोई कुछ कोन कहेगा तेरे तै। कोई ना, ठीक है माँ, और मैं तो यही कहूँगी, दोबारा अपना बेटा ने ब्याह ना, तो किसी करोड़पति घर में ब्याहिए, जो थारी पार पड़ जा, थारा घर बस जा। चल भाई। ना भाभी। प्रिया। प्रिया। ना बेटा, मैं समझ गई। पीसे देने तै इसका घर बसे ना, और लेने तै म्हारा कोनी बसे। अब जितने भी लिए हैं ना तेरे भाई के रुपये, सारे उल्टे दूंगी बेटी। घर छोड़ के ना जा, मेरे घर की तू लक्ष्मी है लाडो। भाई, तो तू तलाक के कागज पहुंचा दी। बेटा, माफ कर दे मन्ने, गलती होगी। बेटा, समझा अपनी भाण ने, गलती होगी बेटा। कोई बात कोनी मौसी, हो जाया करे। ले, तेरे जिगर का टुकड़ा है बेटी। हो चाहे ना हो इसका बालक, उड़े तो मैं तलाक दिवा दूंगी और अपने घर राख लेंगे अपनी बेटी ने। ना माँ, एक बार तो बात करके देखिए उनसे। आप डुगू दे देंगे, कोई बड़ी बात कोनी। मैं तो और पैदा कर लूंगी, जाम लूंगी। पर इसकी किस्मत में तो कोनी या चीज। जब ये मानेंगे, राजी राजी रखेंगे, तो वे इसने भी तो अपना सके हैं। कोई बात वो भी तो उनका घर का वंश चला सके हैं। कोई बात नहीं बेटी, बटेऊ आ रहा है, सारे बैठ के ना। कोई बात नहीं मौसी, हो जाएगा। कर लेंगे उससे बात। ठीक। कोई ना बेबे। बेटा, माफ कर दिए। गलती होगी प्रिया मेरे ते भी, मन्ने माफ कर दे। नू कहा कर बेबे, माफ कर दे, वो नू कहा कर, सुबह का भुल्ला सांझ ने घर ना आ जा, उसने भुल्ला कोनी कहंदे। चलो, आजा बेटा।